मिठियाणी सिंध पुलिस ऑफिसर एंड ऑफिशियल्स वेलफेयर एसोसिएशन के अगवान ज़िले नौशर फिरोज़ के सदर ग़ुलाम शबीर चांग की भेण की फ़ौतगी ते ताज़ीद करण लाइ पहुता, जंहिंमें ज़िले जनरल सेक्रेटरी साबिर अब्द जब्बार कुरैशी, नायब सदर रजब अली सोलंकी, तालका सदर ग़ुलाम बशीर तुनियो, तालका जनरल सेक्रेटरी अली नवाज़ सेहतू, सदर महरापुर नसरुल्ला शेख, खजानची गदा हुसैन सोलंकी ऐं ॿिया मौजूद हुआ। जद सदर ग़ुलाम शबीर चांग सां ताज़ीद करण खां पोइ खेनि रिवायत मूजिब चांह जो वक़फ़ो कयो वियो, जंहिंखां पोइ तंज़ीम जे हवाले सां सभिनी पंहिंजा पंहिंजा वीचार वंडिया, जंहिंमें साबिर अब्द जब्बार कुरैशी ॻाल्हाईंदे चयो त माज़ी खां वठी अॼु ॾींहं ताईं हुकूमत सिंध असां रिटायर्ड मुलाज़िमनि खे को बि रिलीफ न ॾिनो आहे। हर साल वांगुरु हिन साल बि बजट में एॾी महांगाई हूंदी सिर्फ़ु 7% पघारुनि में इज़ाफ़ो कयो वियो आहे। हुन वधीक चयो त सभिनी खातनि जे मुलाज़िमनि जी सर्विस दौरान पघारुनि मां ग्रुप इंश्योरेंस जे हर महीने कटौती कई वेंदी आहे, लेकिन अॼु ॾींहं ताईं कंहिं बि मुलाज़िम खे रिटायर्ड थियण खां पोइ ग्रुप इंश्योरेंस न मिली सघियो आहे। हुन चयो त इन्हनि मसइलनि खे मद्देनज़र रखंदे असां पुलिस ऑफिसर एंड ऑफिशियल्स वेलफेयर एसोसिएशन तंज़ीम खे बाक़ाइदा रजिस्टर्ड करायो ऐं हाणे इंशाअल्लाह पंहिंजा हक़ वठिबा। हक़ वठण लाइ सभिनी खे घुरिजे त इत्तेहाद खे मज़बूत करियो ऐं हर मीटिंग में हाज़िरी खे यकीनी बणायो त जीअं मसइलनि खे हल करण लाइ हिक ॿिए जूं बहितरीन तजवीज़ूं ॿुधी लाइ अमल तयारु कयूं। आख़िर में दुआ ख़ैर पिणु घुरी वई। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।